जय जोहार संगवारी हो, मैं हा अपन घर वाले, अपन दाई सन, मतलब कि मोर माँ सन, मोर बहिनी, मोर बड़ी बड़ा मन सन, मैं हा अपन दीदी के घर, वो भी होली के दूसरा दिन। अउ देखो, मैं जात हूँ ओकर घर में, ये देखो कितना अच्छा लगत हे, है ना? अउ सगा जाए में तो बड़ा मजा आथे, काबर कि एक से एक खाए ला मिलथे। अउ ओकर बाद में गे हूँ, त फिर मोला देखते ही मतलब एक झन लइका रोए धर लिस, अउ वो लइका पहले के रोत रहिस हे, "ऊँ" ऐसे कहिके। तो कन चुप ही तब फिर रोए धर लिस। ओकर बाद फिर सब कोई बैठिस हे कुर्सी में, अउ फिर मैं एक बार घूम गे हूँ, ओकर बाद फिर मैं हा सब पाँव परे हूँ। ओकर बाद जाके मैं बैठ गया सीढ़ी में। अब मैं एक मन के देखत हूँ, ये मन सब गोठियावत हे। अउ छत्तीसगढ़िया मन के काय बात हरे जानथस? सकलई तहाने तिहार बार के बाद अब काका घर शादी हे, काका घर काडा हे, काका घर जाबो, एक संघरा जाबो, ऐसे करबो, वैसे करबो, एक नंबर। अब ओकर बाद मोर दीदी ऊपर ले आवत हे, छत्तीसगढ़िया मन के अब होली सिरा गे हे, तब होली के बाद बनाए नहीं थे, होली तिहार में रोटी पीठा तेला लावत हे, ओमा भी टेटरी, कोरमी, अइरसा, एक नंबर लगथे खाए में। अरे भाई, आप मन भी आओ, सब मिलके खाबो, मस्त लगथे खाए में, है ना? अउ मैं तो भी एक ठन अइरसा ला उहिच का बैठे बैठे दबा देंव, दबा देंव मतलब खा रहे हो, बहुत मीठा, एक नंबर लगिस हे, का है गुड़ में बनथे चावल के। अब एक घर वाले मन सब बैठे बैठे खात हे, अब मैं भी एक ठन धर के दबावत हूँ। अब मोर तो आदत है ना भाई, ककरो घर भी जाहूँ ना दीदी वीदी घर, तब बिना खाए तो आव नहीं, मोर पेट ला देखते हो कि मैं कितना खात हूँ तेला, पेट तो बतातेच हे, है ना? मैं झूठ बोलूँ, मोर पेट झूठ नहीं बोले। अब भाई आप मन तो देखते हो कि घर में देखो यार, सब खात हे, अब बस यही बात चलत हे। एकर बर लड़की देखत हन, ओकर बर लड़का देखत हन, बस घर में सब यही सब बात चलत हे सबके घर में। जब एक जगह सकलाथन तब। फिर छत्तीसगढ़िया मन के सबसे अच्छा आदत कि लोटा गिलास में पानी देके, ये हमर पहुना मन के ना इज्जत करई हरय, तो ये बहुत अच्छा लगथे। अउ एकर बाद फिर हमर मन के होगे जाए के बेरा, तो जाए के बेरा में फिर मोर दीदी हा झोला में रोटी पीठा बनाए नहीं, तेन भरत हे अउ मोला देवत हे। अउ एमा फिर जानथस छत्तीसगढ़ में कि विदा करे के बहुत अच्छा स्टाइल रथे, है ना? झोला में भर के मस्त सुंदर विदा करथे। तो ये हमर छत्तीसगढ़ में के सबसे अच्छा चीज़। अउ मैं यहाँ बासा मोर दीदी के यहाँ बहुत सुंदर लगत हे। तो आप मन भी जात हो तो आप मन ला कैसे लगथे, कमेंट करके बताहू। सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।